त अभी तो मोला काटना हे ए वाले फूल ला, का ए तेला माँ खुद भी नहीं जानत हे, मतलब जानथे नहीं यार, एला नाम लेथे लेकिन याद नहीं हे का बोले। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। और संगवारी हो, आज के ब्लॉग ले तो मैं मस्त सुत सुत के रात, मतलब दिन भर पहा हूँ, अभी शाम के स्टार्ट करत हूँ। मस्त फूल पौधा मन से आज करना हे मोला फूल पौधा वाले काम। मोर प्लान रहिस आज के दे भाजी वाले पेड़ हे ना, कुलियारी भाजी के दे, एला जगाहूँ सोच के, लेकिन ना, नहीं जगात हूँ अभी, काबर कि जगाए बर मोला अच्छा जगह जमीन नहीं मिलत, मतलब अच्छा जेन मेर जगा सकत वैसे, वो मेर जगा सकत हूँ दीवार किनारे, लेकिन यार गाय मन खा देथे, अभी थोड़ा छोटे छे ना, जगाहूँ ओला, लेकिन देखो प्लान करहूँ एक आध दिन, कब जगाहूँ नहीं पता। अभी फिलहाल मैं दूसरा काम करने वाला हूँ, आज काम करने वाला हूँ पेड़ के कटाई छटाई, मतलब फूल पौधा के। दे मस्त सिकटिया ले रहे हूँ, और नीचे में जो फूल पौधा है ना हमर घर के सामने में दे, वो मतलब रोड तरफ जाथे, तो रोड तरफ जाथे तेन ला काटना हे, मतलब पूरा बराबर काटना हे ताकि ऊपर बढ़ सके और एकदम घना हो सके। और ये देखो मोर गमला तको मस्त एक नंबर हो गए, सफेद कमल और नील कमल दोनों मस्त बढ़त हे। एक ठन खिले तको रहिस, अभी शाम के हो गए बंद। कमल फूल शाम के बंद काबर हो जाथे, मोर समझ से बाहिर। अउ ये दू ठन मैं जगाए हूँ नान नान में, त एमे के सक्सेस हो गए, मतलब बाढ़त हे पौधा, कमल पौधा, लेकिन एमे के नहीं बाढ़िस। फिर से जगाए लगी, सफेद कमल जगाए रहे हूँ, काबर कि सफेद कमल मतलब अरविंद, त ओही हिसाब से जगात हूँ। अभी चलो नीचे चलथन, अउ कमल फूल के, मतलब कमल फूल बोलथे यार, का फूल नहीं पता, माँ ल पूछे लगही, ओला काटबो मस्त। अब माँ, वो सामने में फूल हे, तेला का पौधा बोलथे? का फूल हरे सामने के? हाँ, वो जेन ला अभी काटहूँ केहेंव तेन फूल, का फूल हे? रहता है लोगों को, बीपी तो लगभग बहुत कॉमन हो गया है पहले के मुकाबले, शुगर भी। सीता नहीं जानते। तीन जगह हल्का। हैं? तो अभी तो मोला काटना हे ए वाले फूल ला, का ए तेला माँ खुद भी नहीं जानत हे, मतलब जानथे नहीं यार, एला नाम लेथे लेकिन याद नहीं हे का बोलथे का। अभी भुला गे, मुँह से निकलत नहीं हे, ऐसे हो जाथे। चलो मस्त एला काट लेथन पूरा ऊपर से नीचे तक, जेन जेन मेर काटे के जरूरत हे तेन मेर। त अभी तो हमर पेड़ ह मस्त कट गे, ये दे फूल पेड़ ह, ये दे अतका कन कचरा निकलिस हे। अब चलो एकर जुगाड़ लगा जाए, गाय मन खाही, कोन मेर रखना, ए मेर रखूँ, नहीं फिर इही मेर रहन दूँ, गाय मन ही अपन खा ली मस्त। त अभी संगवारी हो, मैं ह मस्त अपन फूल पौधा काट के घूमे बर निकल गे हूँ। एक नंबर शाम के माहौल इहाँ मस्त रहिथे ना, एक नंबर। अउ कल पानी तको गिरे, त आज तो एकदम शानदार माहौल हे, त मैं घूमे बर निकले हूँ मस्त। एती पारा मोहल्ला में निकले हूँ, एकर बाद जाहूँ ओती पहाड़ तरफ घूमे बर। पैदल पैदल, अकेला अकेला मस्त घर में रहूँ, अकेला से घूम लेथे, घूमत हूँ मस्त। त अभी संगवारी हो, मैं मस्त आ गे हूँ अपन पहाड़ तरफ वाले एरिया में, मस्त जंगल झाड़ी नदी पहाड़ी में। अउ रोडे रोड घूमहूँ यार, ओती अंदर नहीं जाऊँ, काबर कि रात बहुत हो गया। देखो कैसे बादल करे, एकदम खतरनाक रात हो गया। त मैं नहीं घूमूँ ज़्यादा जंगल अंदर, रोडे रोड में घूमहूँ मस्त एक नंबर वाले। त अभी संगवारी हो, मैं मस्त घूमत घूमत आ गया मंदिर। ये दे मंदिर एक नंबर आश्रम के। घूमत फिरत रात हो गया, अच्छे से दिखत नहीं है। प्रणाम करके अब चलो चलथन आगे घूमे बर मस्त। त अभी संगवारी हो, मैं मस्त रद्दा नापत नापत आ गया हूँ गार्डन में, मस्त एक नंबर। ये दे हमर घर तीर में ही, इहीं बैठे रहे हूँ मस्त एक नंबर का आराम से। 5 किलोमीटर आज पैदल चले हैं, एक नंबर यार, मजा आ गया पैदल चल के। तो अब फिलहाल आराम करत हूँ बैठे हुए, ओकर बाद जाहूँ थोड़ी देर बाद घर। बहुत टाइम हो गए, कितना बजे के, मैं 5:30 बजे के आसपास निकले रहे हूँ, 8 बज गे, अभी तक घर नहीं गया। अभी जाहूँ 8 बजे ले मस्त होगा। तो अभी संगवारी हो, मैं मस्त घूम फिर के रास्ता नाप के वापस घर आ गया हूँ एक नंबर। और आते साथ सीधा खाना खाए बर बैठे थे, काबर कि भूख बहुत जोर से लगत हे, पूरा तिक घूमे हो ना, भूख लगे ल धर दिस। आज मस्त हे दाल भात, बड़ी आलू, फुटू सब्जी, पिहरी। ये टाइम में फुटू मिलत हे। तो फुटू आप मन के एरिया में का का बोलथे, तेन ला कमेंट करके बताहू। और चलो मैं खा लेता हूँ मस्त फटाफट से खाना ला मस्त वाले। अभी संगवारी हो, मोर खाना पीना मस्त एक नंबर हो गए। और मैं सीधा सुते बर आ गए हैं, तो बिस्तर उस्तर तको बिछ गए, कूलर वूलर लग गए मस्त। मतलब उतने गर्मी नहीं है कूलर चला के, लेकिन हे यार, मतलब अंदर रूम में ना एकदम यहाँ खिड़की उड़की है, लेकिन वो पारो दिया है, तो ज़्यादा काम नहीं करे, इसलिए कूलर चला लेते हैं यहाँ। और बाकी रूम में नहीं लगे, तो माँ और भैया दोनों सुत गए, पापा ड्यूटी में, और मैं यहाँ अभी सुते, ये नहीं सुतने वाला हूँ। कभी लगे बहुत जोर से मोला नींद, खाए के बाद ना एकदम नशा पसंद शरीर में। एडिटिंग ला ऐसे आँख मूंद के करता हूँ अच्छे से। टेंशन वाली बात नहीं है। अउ संगवारी हो, तो चलो आज के ब्लॉग कर दें तो खत्म। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो अभी संगवारी हो, मैं घूमत घूमत आ गया हूँ मस्त मंदिर में, जो कि